क्या होई हमरो ब्याह कि काहे पलंग तहरो टूट गईले। यानी समय कुछ फिकलस, धीरे धीरे फुलवा लागल अब सयान होके। आ सयान होते होते शादी के योग्य भइल। आ जब शादी के योग्य भइल तब ओकरा खातिर पंडित जी चलतनी लड़का खोजे। आतनी गौर करो, ध्यान देहो कि पंडित जी लड़का खोजत कहाँ जाते हैं। कि राम जी का कृपा से, अरे राम जी का कृपा से अब हो दिनमा राम जी का कृपा से दिनमा आ गए। राम जी का कृपा से वो दिन आ गईले। राम जी का कृपा से अरे वो दिन आ गईले।